জয় শ্রীরাম, জয় হনুমান, জয় বালাজি মহারাজ। প্রেম ভক্তি সহকারে বলুন, সিয়াওয়ার রামচন্দ্র কি জয়, রাম লাল্লা কি জয়। প্রিয় ভক্তগণ, আজ আপনার জীবনের সেই দিনটি এসেছে যা আপনার ভাগ্যকে এক নতুন দিশা এনে দেবে। এক অদৃশ্য শক্তি যা আপনার জীবনে চমৎকার এনে দেবে। আজ আমি আপনাদের সামনে এমন এক রহস্যময় সিদ্ধ হনুমান মন্ত্র উপস্থাপন করতে যাচ্ছি, যেই মন্ত্র শুধুমাত্র শ্রবণের মাধ্যমেই লক্ষ কোটি ভক্তদের মধ্যে এক চমৎকার পরিবর্তন লক্ষ্য করা গেছে। শাস্ত্র অনুযায়ী এই মন্ত্রটিকে ধনপ্রাপ্তি মন্ত্র বলা হয়। যদি আজ এই ভিডিওটি আপনার মোবাইলে এসে থাকে, তাহলে আপনার জীবনে আজ থেকে বিশাল সুখবর আসতে চলেছে। আজ বৃহস্পতিবারের লক্ষ্মী দিনটিতে এই মহা চমৎকার মন্ত্রটি একটিবারের জন্য হলেও শ্রবণ করে নিন। এই মন্ত্রটি কোনো সাধারণ মন্ত্র নয়। যে ভক্ত এই মন্ত্রটিকে ভক্তি ও শ্রদ্ধা সহকারে সংকটমোচন হনুমানজিকে স্মরণ করে শ্রবণ করেছে অথবা জপ করেছে, সেই ব্যক্তি রাতারাতি ধনবান হয়ে গেছে। টাকা কিভাবে আসবে, কেমন করে আসবে, সেটা তো শুধুমাত্র ভগবানই জানে, কিন্তু এতটুকু গ্যারেন্টি দিচ্ছি যে এই মহা ধনপ্রাপ্তি মন্ত্রটি শ্রবণ করলে অপার ধনপ্রাপ্তি ঘটে। আপনার জীবন থেকে সমস্ত দারিদ্রতা দূর হবে, আপনি ঋণ মুক্ত হবেন। আপনার ব্যবসায় যদি উন্নতি না হয়, তাহলে সেটাও এই মন্ত্রের দ্বারা আপনার ব্যবসায় চমৎকার ফল লক্ষ্য করবেন। প্রিয় ভক্তগণ, যদি অন্ধকার আপনার জীবনকে চারিদিক থেকে ঘিরে ধরেছে, আপনার সংসারে অভাব অনটন লেগেই রয়েছে, আপনার জীবন থেকে অর্থকষ্ট দূর হচ্ছে না, আপনি হাজার চেষ্টা করছেন তবুও ব্যর্থ হচ্ছেন, তাহলে ভক্তগণ, তাহলে আজকের এই সংকটমোচন হনুমানজির অলৌকিক মন্ত্রটি শুধুমাত্র 108 বার শ্রবণ করে নিন। শুধুমাত্র শ্রবণের ফলই আপনারা নিজেই উপলব্ধি করতে পারবেন। এই ছোট্ট মন্ত্রটি শুধুমাত্র জপ অথবা শ্রবণের মাধ্যমে আপনার জীবনকে এমন পরিবর্তন করবে যে আপনি কখনো স্বপ্নেও ভাবতে পারেননি। তাহলে আর সময়ের অপচয় না করে আসুন ভক্তগণ, আমরা সকলে মিলে এই মহা অলৌকিক মন্ত্রটি সম্পূর্ণ 108 বার শ্রবণ করে নেই অথবা জপ করে নেই। জয় শ্রীরাম, জয় হনুমান। অঞ্জনেয়ায় দুর্লভধ্যাং সর্বরম্ভে মঙ্গলম, লক্ষ্মীম কুরু মে নিত্যং হনুমান নমস্তুতে। অঞ্জনেয়ায় দুর্লভধ্যাং সর্বরম্ভে মঙ্গলম, লক্ষ্মীম কুরু মে নিত্যং হনুমান নমস্তুতে। অঞ্জনেয়ায় দুর্লভধ্যাং সর্বরম্ভে মঙ্গলম, লক্ষ্মীম কুরু মে নিত্যং হনুমান নমস্তুতে। অঞ্জনেয়ায় দুর্লভধ্যাং সর্বরম্ভে মঙ্গলম, লক্ষ্মীম কুরু মে নিত্যং হনুমান নমস্তুতে। অঞ্জনেয়ায় দুর্লভধ্যাং সর্বরম্ভে মঙ্গলম, লক্ষ্মীম কুরু মে নিত্যং হনুমান নমস্তুতে। অঞ্জনেয়ায় দুর্লভধ্যাং সর্বরম্ভে মঙ্গলম, লক্ষ্মীম কুরু মে নিত্যং হনুমান নমস্তুতে। অঞ্জনেয়ায় দুর্লভধ্যাং সর্বরম্ভে মঙ্গলম, লক্ষ্মীম কুরু মে নিত্যং হনুমান নমস্তুতে।
आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते।
आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते।
आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वारम्भे मङ्गलं
लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलम्। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलम्। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलम्। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलम्। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलम्। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलम्। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलम्। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलम्। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलम्। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलम्। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलम्। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलम्। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलम्। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलम्। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलम्। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलम्। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलम्। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलम्। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलम्। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तुते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलम्।
लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तु ते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलम्। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तु ते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलम्। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तु ते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलम्। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तु ते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलम्। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तु ते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलम्। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तु ते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलम्। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तु ते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलम्। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तु ते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलम्। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तु ते। आञ्जनेयाय दुर्लभध्यां सर्वरम्भे मङ्गलम्। लक्ष्मीं कुरु मे नित्यं हनुमान नमस्तु ते।